સુરતના નાનપુરા વિસ્તારમાં હત્યાની ઘટના બની હતી જેમાં મિત્રએ જ મિત્રની હત્યા કરી હતી મિત્રની ત્રણ વર્ષની બાળકી તેનો મિત્ર રમાડી રહ્યો હતો તે દરમિયાન બાળકીના પિતાને લાગ્યું કે તેમનો મિત્ર બાળકી સાથે કંઈક ગલત કરી રહ્યો છે જેથી બાજુમાં જ પડેલ લાકડાનો ફટકો લઈને મિત્રને માથાના મારી દેતા મિત્રનું જ મોત નિપજ્યું હતું સમગ્ર મામલે પોલીસે હત્યારા મિત્રને ઝડપી પાડ્યો હતો સુરતમાં કાયદાની વ્યવસ્થા સ્થિતિ કથળી રહી છે સતતને સતત ગુનાખોરી વધતા ક્રાઈમ સિટી તરફ સુરત આગળ વધી રહ્યું છે તેવામાં સુરતમાં ફરી એક હત્યાનો બનાવ સામે આવ્યો છે જેમાં મિત્રએ જ મિત્રોની હત્યા કરી હતી રમેશ ચૌધરીની ત્રણ વર્ષની બાળકીને રવિદાન બાટી રમાડતો હતો તે દરમિયાન રમેશને દૂરથી જોતા એવું લાગ્યું કે રવિદાન તેમની બાળકી સાથે અડપલા કરી રહ્યો છે જેથી રમેશ રવિદાન પાસે આવીને

घायल आदमी को हॉस्पिटल ले जाया गया जहाँ पे उसको मृत जाहिर किया गया बाद में इन्वेस्टिगेशन किया गया तो पता लगा कि जो मरण जनार है उसका नाम रविदान जबरदान बाटी है ये अभी जलालपुर नवसारी में रहता है और पहले यहीं मक्ई पुल के पास में ही रहता था तापी नदी के किनारे जगन्थ मंदिर के पास में इसकी वाइफ और इसके बच्चे हैं वो अभी भी यहाँ रहते हैं और ये अपनी बीवी से अलग रहता है और अक्सर अपने बच्चों से मिलने के लिए यहाँ पे ये यह आता रहता है नौसारी से तो अभी ये यहाँ पे आया था तो उस दिन 24 तारीख की शाम को ये और इस केस का आरोपी रमेश काड़ूभाई छगन भाई, भाई चौधरी दोनों शाम को यहाँ पे फुटपाथ पे बैठे थे तो जो आरोपी है रमेश भाई चौधरी उसकी दो बच्चियाँ हैं एक बच्ची आठ साल की है एक बच्ची तीन साल की है तो छोटी वाली बच्ची को वो अपनी गोद में रख के खिला रहा था और ये आरोपी को लगा कि जो मरण जनार है वो उसकी बच्ची के साथ छेड़छाड़ कर रहा है तो इसी बात को लेकर दोनों में बहस हुई और बाद में आरोपी रमेश काड़ू छगन भाई चौधरी ने वहीं पे पड़ी एक लकड़ी उठा के उसके सिर में और फेस पे दो तीन बार लकड़ी से मारा और इस इंजरी की वजह से उसकी डेथ हो गई अभी आरोपी रमेश कालू छगन भाई चौधरी है उसको अरेस्ट कर लिया गया है और आगे का इन्वेस्टिगेशन अभी चालू है आरोपी के विरुद्ध भूतकाल में कोई आरोपी आ, के खिलाफ दो हजार का एक गुना है जिसमें आ, संकेश्वर कॉम्प्लेक्स के पास में एक मर्डर हुआ था उसमें वो आरोपी था और उसमें कोर्ट के द्वारा उसको निर्दोष छोड़ा गया था आरोपी तक पुलिस कैसे पहुँची सीसीटीवी फुटेज के आधार पे यहाँ पे तपास किया गया तो वहीं पे ढक्का के पास में आरोपी मिल गया था